तो संगवारी हो, एदे हमर भाजी बन के रेडी हो गया। हमन ला अउ जाना है संगवारी हो हमर काम में, एक घर के काम ला निपटा के दूसरा काम में। तो कहाँ जाबो तेला जाने बर आप मन ब्लॉग में बने रहो। आप जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर नवा ब्लॉग में। कैसे हो आप मन? आशा करत हों सब झन स्वस्थ मस्त कुशल मंगल हो। हमन भी बहुत अच्छा हन। तो अभी है बिहनिया के बेरा संगवारी हो, मस्त चिड़िया मन के चहके के आवाज आवत हे, बहुत सुंदर लगत हे। और हमर डहर के मौसम एकदम ऐसी हे, बदली बदली, आज सूर्य भी नहीं उगे हे संगवारी हो, देख सकत हो एकदम बादल बादल हे। तो चलो ब्लॉग में आप मन बने रहो। तो संगवारी हो, मोर सुबह के ड्यूटी लग गए हेबे खाना बनाए के, और मम्मी पापा मन हा अभी एहे लुए ल गे, बटरी लुए थे। हमर घर बटरी मतलब ओनहारी जितना भी बोए रहिन, तेमन सब लुए के लइक हो गई था। और बनिहार नहीं मिले संगवारी हो, बनिहार के एकदम ज़्यादा मारा मारी हे। रोजगार गारंटी खुल गे ना, सब उही डहार भग जाथे और अपन अपन में सब जाथन करके बोलथे। बनिहार मिलना एकदम मुश्किल हो गए हे ओनहारी लुए बर। धान के तो खैर हार्वेस्टर में लुआ जाथे, टेंशन नहीं रहा, लेकिन ओनहारी बर तो बनिहार चाहिए ही। तो नहीं मिलत, त मम्मी पापा मन गे ही संगवारी हो लुए बर, अउ मैं बनात हूँ खाना। अब का बनात हूँ तेला आप मन ला दिखाहूँ। एकदम स्पेशल सब्जी बनत आज तो हमर घर, अउ मतलब ये सीजन के पहला सब्जी हरे ओहा। तो बने रहवा आप मन ब्लॉग में, मैं कैसे बनाहूँ तेला दिखाहूँ, आप मन से शेयर करूँ, ठीक है। तो संगवारी हो, ये हरे हमर घर के पहली बुहार भाजी, जेन में अभी चुरो के डहर रख डले हों। और एती कुकर में दाल हेबे, अलग-अलग चुरो हों संगवारी हो दोनों ला। और ए डहर ना देखो हमर फोरन भुंजात हे, अउ ना एकदम स्पेशल तरीका से बना संगवारी हो मैं हा, एकदम मतलब देसी ट्रेडिशनल तरीका से बोल सकत हों, बिना मही के भाई, मही नहीं डालो एमे मैं हा। तो आप मन जाने बर बने रहो कि मैं कैसे बनाहूँ, का डालहूँ मैं तेला। तो संगवारी हो, एमे मैं डालत हो चिरपोटी टमाटर, जो छोटे छोटे वाले टमाटर होथे ना, चिरपोटी टमाटर, वही ला पीस के मैं डालत हो खट्टा के लिए। कैसे बनही ते पता नहीं मोला, देखथन कैसे बनही ते। अच्छा बनना चाहिए, काबर कि काली इहीच में मैं कढ़ी बना रहे संगवारी हो, वीडियो नहीं बना पाए हूँ, तो मस्त लगे रहिस कढ़ी हा। तो उम्मीद करत हूँ आजो सब्जी अच्छा लगही। लास्ट में आप मन ला दिखाऊँ पूरा बने के बाद। तो संगवारी हो, एदे हमर भाजी बन के रेडी हो गए हेबे। मैं पहली बार बनाओ हूँ जीवन में इसमें, मतलब चिरपोटी टमाटर में। का करबे संगवारी हो, का परिस्थिति जैसे चाहबे वैसे हमेशा रहा नहीं, तो परिस्थिति के अनुरूप ढले ल पड़थे। तो हमर घर तो गाय गरवा नहीं है, तो मही वगैरह के थोड़ा दिक्कत होथे। कोई कोई घर भर होथे, हमर पारा में तो नहीं मिलिस हेबे, तो चिरपोटी टमाटर रहिस तो उहमें बना हवन संगवारी हो। और खाबो तो पता चलही कैसे लगे ते। अब मैं जीवन में पहली बार बनाओ इसलिए चिरपोटी टमाटर में, लेकिन देख के तो लगत है कि खट्टा लगे होही, अब खाए के बाद ही पता चलही। तो मोर सब्जी ये देखो बन के रेडी हो चुके हे, डबकत हेबे, ओकर बाद उतारहूँ मैं हा। तो आप मन ब्लॉग में बने रहो। आगे हमन ला अउ जाना है संगवारी हो हमर काम में, एक घर के काम न निपटा के दूसरा काम में, तो कहाँ जाबो तेला जाने बर आप मन ब्लॉग में बने रहो। संगवारी हो देखो खात हे राजकुमार, कैसे लागे हे रे बता, खट्टा लगे हे? हैं? हौ। एक देख के बोलना। हौ। खावा संगवारी हो, खट्टा लगे कहाथे, बने लगे कहाथे। तो संगवारी हो, घर के काम निपटा के हमन तैयार होके निकल गए हमन दूसरा काम में जाए बर। और कल भी गे रहेन संगवारी, लेकर ओकर वीडियो नहीं बना पाए हों और आज गेन ते तो लोकेशन में पहुंच चुके हैं हमन। संगवारी हो, मेहंदी बनत हवे सेकंड हाथ। कैसे लगत हे बताओ आप मन कमेंट करके मेहंदी डिजाइन हा। दीदी, आपको डिजाइन कैसा लगा? बहुत सुंदर लगा, वेरी नाइस डिजाइन। बहुत अच्छा लगा। हाँ। ये देखो संगवारी हो, आप मन भी बताओ, थोड़ा सा इसे करना, कैसे लगथे बताओ कमेंट करके। इसे करना, नाम ला दिखाओ, नाम ला। ये देखो नाम लिखा है। मिलबो दूसर वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।